पीटीआई जी पंजाब सरकार इमरान खान ते कातलाणे हमले जो केस 2 ॾींहं घुसण बावजूद दाख़िल न कराए सघी। पीटीआई अॻवाननि पंहिंजे ई सूबाई सरकारी बेवसी ते सवाल उथारे छॾिया। शाह महमूद कुरैशी चयो आहे त पंजाब में पीटीआई जी हुकूमत हुअण बावजूद केस दाख़िल छो न थी सघियो आहे। कुझ माण्हू बेवस नज़र अची रहिया आहिनि। शिबली फराज़ चयो आहे त पंजाब हुकूमत इमरान खान ते थियल हमले जी एफआईआर दाख़िल न पई करे। पीटीआई सेनेटर एजाज़ चौधरी बि चयो आहे त पंजाब में हुकूमत हुअण बावजूद केस दाख़िल न पियो थिए। अहिड़ी हुकूमत जो कहिड़ो फ़ाइदो? मौजूदा सूरत-हाल ते वॾे वज़ीर परवेज़ इलाही खे जवाब ॾियणु घुर्जे। नून लीग क़ाइद नवाज शरीफ जो वज़ीर आज़म शहबाज शरीफ सां फ़ोन ते राब्तो। इमरान खान समेत पीटीआई अॻवाननि जी फ़ौज मुख़ालिफ़ बयानबाज़ी ते ॻाल्हियूं। ज़रियनि मूजिब नवाज शरीफ वज़ीर आज़म खे इमरान खान ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई करण जी हिदायत कई। नवाज शरीफ चयो आहे त हीउ शख़्स फ़ौज ऐं अवाम खे साम्हूं आणे खूनी इनक़लाब जूं ॻाल्हियूं करे रहियो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ चयो आहे त इमरान सिक्योरिटी रिस्क बणिजी वियो आहे। वज़ीर आज़म कुझु देर बाद अहम प्रेस कॉन्फ्रेंस बि कंदो। अॻूणे सदर आसिफ ज़रदारी चयो आहे त हिकु शख़्स मुल्क में इंतशार पखेड़े हर लाइन क्रॉस करणु चाहे थो। हिन शख़्स खे इक़्तिदार खां सवाइ ॿियो कुझु नज़र नथो अचे। पंहिंजे बयान में आसिफ ज़रदारी चयो त दुश्मन हिन भेरे अंदर जे माण्हुनि खां हमलो करायो आहे। इदारनि जी बकाई मुल्क जी बका आहे। इदारनि ते हमला बर्दाश्त न कंदासीं। कातलाणे हमले में ज़ख़्मी थियल पीटीआई सरबराह इमरान खान खे लाहौर जी शौकत खानम इस्पताल मां अॼु डिस्चार्ज करण जो इम्कान। सदर आरिफ अलवी बि इस्पताल पहुची इमरान खान सां मुलाक़ात कई ऐं संदसि तबियत मालूम कई। इमरान खान खे वज़ीराबाद में कातलाणे हमले बाद शौकत खानम इस्पताल में दाख़िल करायो वियो हो। सुप्रीम कोर्ट इमरान खान ख़िलाफ़ तौहीन अदालत केस जी ॿुधणी सूमर ते मुक़रर करे छॾी। चीफ जस्टिस जी सरबराही में 5 रुकनी लार्जर बेंच 7 नवंबर ते ॿुधणी कंदी। सुप्रीम कोर्ट गुज़िरियल ॿुधणी ते इमरान खान खे जवाब जमा कराइण लाइ 5 नवंबर ताईं मोहलत ॾिनी हुई। इस्लामाबाद जी इंतजामिया पीटीआई खे शहर में जलसो करण तोड़े धरणे जी इजाज़त ॾियण खां इनकार करे छॾियो। इस्लामाबाद हाई कोर्ट में दरख़्वास्त दाख़िल। इस्लामाबाद इंतजामिया दरख़्वास्त में चयो आहे त पीटीआई जा अॻवान बि हथियारनि समेत इस्लामाबाद अचण जा ऐलान करे रहिया आहिनि। पीटीआई जी दरख़्वास्त ख़ारिज कई वञे। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन इमरान खान जे सहूलतकारनि खे पधिरो करण जो मुतालबो करे छॾियो। इमरान खान ते थियल हमलो बि ड्रामो करार। शर्जील मेमन चयो आहे त इमरान खान ते हमलो ड्रामो लॻी रहियो आहे। इमरान जे धिकनि जी जाच लाइ वफ़ाक़ी सतह ते मेडिकल बोर्ड जोड़ियो वञे। पाकिस्तान असांजी रेड लाइन आहे। इमरान खान जीअं असां पंहिंजा ॿार लंडन ऐं अमेरिका न मोकिलिया आहिनि। कुझु माण्हू साज़िश तहत पाकिस्तान खे नुक़सान पहुचाइण जी कोशिश करे रहिया आहिनि। जैकबाद में अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद मियां सुमरो जी भेण मलिहा सुमरो ते मुबैना हमलो। मोहम्मद मियां सुमरो ऐं संदसि भेण मलिहा केस दाख़िल कराइण लाइ सिटी थाणे पहुची विया।
मलिया सुमरो चयो आहे त ॿोॾ मुतासिरनि में राशन विरहाइण लाइ वञी रही हुयसि त हमलो कयो पियो। हमलो वली जखराणी कयो, केस दाख़िल कयो वञे। पंजाब जे शहर शोरकोट वेझो सिख यात्रियुनि जी ट्रेन जूं बोगियूं पटड़ी तां लही वयूं। कराची खां ननकाना साहिब वेंदड़ स्पेशल ट्रेन जूं 10 बोगियूं पटड़ी तां लही वयूं। ट्रेन में सवार समूरा सिख यात्री महफ़ूज़ रहिया। रेलवे वारे वज़ीर हादसे जो नोटिस वरितो, जांच जो हुकुम। सांगड़ ऐं रतोदेरो में हथियारबंदनि तां 3 ॼणा क़तल। सांगड़ जे ॻोठ करम खान मरी में ज़मीनी तकरार तां मरी बिरादरी जे 2 धुरनि में झेड़ो। फायरिंग में 1 ॼणो मारिजी वियो। रतोदेरो में बि 2 ॼणा क़तल। नादिरशाह पाड़े में हथियारबंदनि नौजवान शहमीर जलवाणी खे क़तल कयो। मेन बस स्टैंड ते मोटरसाइकिल जो मिस्त्री आशिक वेसर खे क़तल कयो वियो। गुज़िरियल ॾींहुं न्यू सईदाबाद मां गिरफ़्तार कयल पीटीआई अॻवान मखदूम फज़ल हुसैन ऐं संदसि पुटु मखदूम मोहसिन अदालत में पेश। अदालत ॿिन्ही जवाबदारनि खे 2 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले करे छॾियो। हाला पुलिस मखदूम फज़ल हुसैन ऐं संदसि पुटु समेत 30 ॼणनि ते वधीक हिकु केस दाख़िल करे छॾियो। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में रोड हादसा, 5 ॼणा फौत, 6 ज़ख़्मी। ठट्टो वेझो क़ौमी शाहराह ते सुज़ुकी जो रिक्शा खे टक्कर। कराची वासी ज़ाल मुड़ुस फौत, 6 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ख़ैरपुर में बि क़ौमी शाहराह ते वैन जे टक्कर में नौजवान फौत। टंडो मोहम्मद खान में ट्रक जो मोटरसाइकिल खे टक्कर लॻण सबबि 2 ॼणा फौत। सिंध में पैरामेडिक्स जो एहतजाज जारी। इलाज लाइ ईंदड़ मरीज़ अस्पताल में रुली विया। कराची, हैदराबाद, खैरपुर, लाड़कानो ऐं ॿियनि शहरनि में पैरामेडिक्स पारां ओपीडीज़ जो बाइकॉट करे एहतजाज कयो वियो। पैरामेडिकल अमले जो चवणु आहे त जेसीं ताईं मुतालबा मंज़ूर न थींदा तेसीं ताईं संदनि एहतजाज जारी रहंदो। सांगड़ में फ्लोर मिल्स तरफ़ां सस्तो अटो न ॾियण ख़िलाफ़ ॿोॾ मुतासिर औरतूं रोडनि ते निकिरी आयूं। टायरनि खे बाहि ॾेई एहतजाज। औरतुनि जो चवणु आहे त सस्तो अटो न पियो मिले। फ्लोर मिल्स मालिक सस्तो अटो मुतासिरनि खे ॾियण बदिरां विकिरो करे रहिया आहिनि। सांगड़ पुलिस मुज़ाहिरनि सां ॻाल्हियूं करे एहतजाज ख़तमु करायो। सॼो किचरो लॻो पियो आहे जेको 2 महीननि खां सफ़ाई वारा को बि न अची सघियो आहे। हालत ॾिसो हितां आम माण्हुनि जो गुज़र सफ़र कीअं पियो थिए। हेॾो नाग लॻो पिया, कपिड़ा ख़राब थियो था वञनि, ग़रीब मिसकीन माण्हू अचनि था हिते बीमार। को तदारक करण वारो न आहे, हिते केरु ॻाल्हाइण वारो कोन्हे। 4 महीनो आहे, बारिशुनि खे ख़तमु थिए, उन खां पोइ बि माना हीउ पाणी नथो निकाल कयो वञे। बरसातुनि बाद नौशरो फेरो शहर जा अक्सर इलाइक़ा गंदगी जे वर चढ़ी विया।
शहर के अक्सर इलाइक़नि जा गटर बंद हुअण सबबि पाणी रस्तनि ते बीठल, शहरी सख़्त परेशान। T20 वर्ल्ड कप के अहम मैच में इंग्लैंड की टीम दिलचस्प मुकाबले बाद श्रीलंका के शिकस्त ॾेई सेमीफाइनल में पहुंची वई। दिफाई चैंपियन ऑस्ट्रेलिया सेमीफाइनल वारे दौड़ खां ॿाहिरि। सुभाणे पाकिस्तानी टीम पंहिंजे अहम मैच बांग्लादेश खिलाफ खेॾंदी। पाकिस्तानी टाइम मूजिबि मैच सुबुह जो 9 वॻे खेॾी वेंदी।